अस्सलाम वालेकुम नाज़रीन, बहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां प्रिया गुल ऐं मूंसां गॾु साथ ॾींदो न्यूज़ एंकर मुबशर सोलंकी। सबका पहिरीं हिकु नज़र हेडलाइंस ते। इस्लामाबाद की दहशतगर्दी टोड़ अदालत 9 मई ते रियासती इदारनि खिलाफ़ डिजिटल दहशतगर्दी वारे केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। आदिल राजा, हैदर मेहदी, वजाहत सईद, साबिर इशाकर ऐं मुईद पीरज़ादा खे ॿ भेरा उमिरि कैद जी सज़ा। अदालत जवाबकारनि खे ॿियनि कलमनि में बि मजमूई तौर 35 साल कैद ऐं 15 लाख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। जवाबकारनि मथां रियासती इदारनि खिलाफ़ डिजिटल दहशतगर्दी जो इल्ज़ाम। ट्रायल दौरान 24 शाहिद अदालत में पेश थिया। वफ़ाक़ी काबीना इस्लामाबाद में बल्दियाती चूंडूं ॿीहर मुलतवी करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास। चीफ कमिश्नर इस्लामाबाद तरफ़ां ब्रीफिंग। काबीना इस्लामाबाद में पंजाब तर्ज़ जी बल्दियाती चूंडनि लाइ कानून साज़ी जी मंज़ूरी ॾेई छॾी। काबीना कमेटी जे 3 ऐं 30 डिसंबर जे इजलासनि जे फ़ैसिलनि जी तौसीक़। वज़ीर आज़म पारां सीड़पकारनि खे वधीक सहूलतूं ॾियण बाबति सिफ़ारिशूं तलब। मुआशी सुधारनि, सीड़पकारी में इज़ाफ़े ऐं तरक़ियाती मंसूबनि में अघु भराई बाबति इजलास। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त मुआशी बहितरी जी पॉलिसी ते वज़ारतुनि तरफ़ां अमल दरामद ज़रूरी आहे। सदर CDA तरमीमी बिल 2025 जी मंज़ूरी ॾेई छॾी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी एडवाइस ते सदर पारां तरमीमी बिल ते सही। सेनेट में 7 नवंबर ऐं क़ौमी असेंबली में 8 डिसंबर ते CDA तरमीम बिल मंज़ूर थियो हो। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में कारोबार में मुस्बत रुझान जारी। 100 इंडेक्स 1,78,000 पॉइंटनि जे हद पार करे वियो। ट्रेडिंग दौरान 100 इंडेक्स में 2300 खां वधीक पॉइंटनि जो इज़ाफ़ो। बुछेरी वेझो खौफनाक रोड हादसो। हिकी खानदान जा 3 भाती फौत। मेराण हाईवे ते पकी चौदगी स्टॉप बेड सां 2 कारुनि में टक्कर। हादसे में काशिफ आराई, ताहिर आराई ऐं अनम आराई मौके ते फौत। 2 मासूम भाइर मोहम्मद अहमद ऐं अजलान वल्द मोहम्मद महमूद आराई सख्त ज़ख्मी अस्पताल दाख़िल। हैदराबाद जो तफरी माग रानीबाग महीने अंदर खाली करण जो हुकुम। ज़िले इंतजामिया फनलैंड दुकाननि कैंटीननि जे मालिकनि खे नोटिस जारी करे छॾिया। ज़ू पार्क जे जानवरनि खे आरज़ी तौर ते ॿिए हंधि मुंतक़िल करण जो फ़ैसिलो। इंतजामिया जो चवणु आहे त सिंध हुकूमत पारां पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप तहत रानीबाग खे नए सिर तामीर करायो वेंदो। विप ख़ास में पुलिस चढ़ाईअ ऐं घर ॾाहण ख़िलाफ़ राशारी बिरादरी जी औरतुनि जो धरणो। कोट मोहम्मद अली लाशारी वारसी औरतुनि जो 1 ॾींहं ते वक़फ़े बाद ॿीहर प्रेस क्लब आॾो एहतजाज। सियासी समाजी धुरियूं ऐं क़ौम परस्त अख़बार शरीक। पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी। मुतासिर औरतुनि जो चवणु आहे त पुलिस संदन लाइ धरती तंग करे छॾी आहे। संदन ॻोठ जा लंघ बिजली ऐं पाणी बंदि कयो वियो आहे। पुलिस जी मुसलसल चढ़ाईअनि जे ख़ौफ़ ऐं सदमे सबबि संदन हिकु औरत फौत थी वई। टी में बचनि समेत खुलियल आसमान हेठि वेठल आहियूं। इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। चंबड़ वेझो नींगरी मुबैना तौर फाओ खाई आपघात करे छॾियो। ॻोठ मीर मोहम्मद थेबो भरिसां घर मां 13 वरनि जी अड़ती कोली जो लाश मिलियो। वारसनि मूजिबि हू कमंद जी कटाई ते वियल हुआ। पोयां संदन धीउ ख़ुदकुशी कई आहे। संदसि ज़हनी तवाज़ुन दुरुस्त न हो।